तो भैया देखा ला है बहुत खास चीज आ तो लोगन के दिखा देनी बानी। जवन देखे के बाद तोहर मन ना कही वीडियो छोड़े के भैया। एगो ढोरी चटना रहा, अब एगो नया गाना आ गई बा ढोरी खोदना। तो भैया लोगन चला देखल जाए, आज के वीडियो बहुत रंगा रंग हो वाला बा भैया। काहे के ना घिसत घिसत ना घिसा जाई जिंदगी। पर बढ़िया गाने से तरक्की ना होई, ये तो साबित कर देले बाड़े। चला देखल जाए कैसे सैया के जो गावल ई धनवा धुआं कोइले बा। सैया के जोगावाली धानवा और धुआं कैले बा। अरे ये भौजी ई बतावा, आई सैया के जोगावल धनवा है कि तोहार जन धनवा जोगावल हो? ई बतावा। मतलब चला ठीक बा, मान लेती सैया के जोगावल ई धनवा और धुआं कैले भाई। एकर मतलब धुआं धुआं के मतलब ना समझ पावत ही। कैसे धुआं होई भैया लोगन? का उनमें आग लगा दिए कि आग लगा के पानी डाल दिए? कहीं हाउ वाला तो मतलब ना बा। कुछ डाउट लागत है, तनी एक बार भैया जी तनी रिपीट करा तो तनी देखल जाए तो कौन वाला धुआं कहे चाहताड़ू, तनी ध्यान से तनी भैया लोगन देखल जाए। हम तो कुछ कंफ्यूजन लागत है, तनी दूर कर लेवल जाए। अच्छा अब समझ में आइल भैया, तक खोदी खोदी डोरी के देवरा कुआं कैले बा। तब तू सारा बक्सोनरा ने काटी लेके खोदत रहा, समझ ना पौनी हमर लोगन आए। का बताई भैया लोगन, आजकल ने मतलब साला भोजपुरी इतना गिर गई हो ना, जेकर कोनो हद ना। मतलब कुछ भी गा देता गा ने कुछ मतलब सुर ताल के कौनो आता पता ना बा। जवन मन में आए तो उठा के गा देले और जनता बा ये कुछ देखे के मांगता और चाप के वायरल हो जाता, पैसा कमा के लाल हो जाता। और हम लोगन इतना मेहनत करत बानी बुराई के दूर रखे के, बस अब हम लोगन के क्यों ना सपोर्ट करत कि चैनल सब्सक्राइब कर दी और वीडियो के शेयर ज़्यादा से ज़्यादा करी कि न लोगन के हम मार ले, समझ जा। तो चलत देखल जाए भौजी के एकदम और लल्लन टाप अदा। टोई टोई आटा के लोई पुआ कोइले बा। अरे टोई टोई आटा खिलोई पुआ कैले बा। ये मैडम जब टोआवत हो अपन ई दुनिया के काहे बतावत हुआ? मतलब घर के बात घरे में रहे दा ना। ई कोनो शहर में ढिंढोरा पीटब जरूरी हो? काहे मतलब नाम डुबावत हो भोजपुरी के? कुछ कह ना जा सकेला भैया लोगन करा। 17 मिलियन 10 घंटा में वायरल हो जाता भैया लोगन। हम लोगन के गरीब आदमी के सुनी? चला देखल जाए, एक बार तनी देख ला। और वीडियो बहुत लंबा हो तो भैया लोगन यह वजह से हमार मजबूरी बनत हो वीडियो के समाप्त करब। और मिलत बानी एगो नया वीडियो लेके, इहू से झकास इहू से लल्लन टाप कोनो गाना के लेके, केहू के बढ़िया से खिंचाई करब। काहे कि इनमें बहुत ज़्यादा अश्लील शब्द के प्रयोग कईल बा। ये वजह से हम करे चाहत रहनी, बसरते मजबूरी बा। समझा करा घरे दुआरे बाटी, ये वजह से सपोर्ट करा, तब जाके नालो उनके खंडारी में लेके रेलब रेलैया करब। 1000 सब्सक्राइबर के बाद ना नालो उनके खंडारी में लेके रेलब। पियावा वाला झूठ माल पुआ कोइले बा। पियावा वाला माल झूठ पुआ मतलब माल पुआ कैले बा। भैया लोगन देखला है तो जात जवाब भैया चैनल सब्सक्राइब के दा। काहे के ना 1K के सब्सक्राइबर जल्दी से पूरा करा भैया लोगन, हाथ जोड़ा तानी। और मिलत मानी इहू से झकास लेके, काहे कि कल की वीडियो ना बहुत रंगदार बा भैया। और बतावे चाहता हूँ काहे कि इनमें बहुत अश्लील शब्द के प्रयोग करे रहे, वजह हम कैली ना घरे दुआरे बाटी। आप लोगों को समझा करा, बसते कल वाला ना बहुत ललन टाप बा। इंतजार करा, चैनल सब्सक्राइब करके जरूर मिली कल यही टाइम पे। धन्यवाद भाई।